मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। हाथ जोड़ के करे छो प्रणाम प्रणाम प्रणाम। हाथ जोड़ के करे छो प्रणाम, हाथ जोड़ के करे छो प्रणाम गे महिया मंदिर में। हम सेवक छियौ तोहार, हम सेवक छियौ तोहार गे देखना पलट के गे गे गे। हाथ जोड़ के करे छो प्रणाम गे मैया मंदिर में। हाथ जोड़ के करे छो प्रणाम गे मैया मंदिर में। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। दैची इतना साजा कौन अपराध कलियोगे, मंदिर अब के सोझका बेरिया में आरती देख लियोगे, आरती देख लियोगे। दैची इतना साजा कौन अपराध कलियोगे, मंदिर अब के सोझका बेरिया में आरती देख लियोगे। मैया जल्दी है गे तोरा भोग लगैबोगे, हम अपना हाथ से तोरा जल चढ़ैबोगे। रोज नाम पुकार के रखबौ अपना मन में। हाथ जोड़ के करे छो प्रणाम गे मैया मंदिर में। हाथ जोड़ के करे छो प्रणाम गे मैया मंदिर में। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। सब दिन तोरा मैया मैया कहलियोगे माँ, सिर पर चढ़ के जल दियै है तू हमरा गाँव, तू हमरा गाँव। सब दिन तोरा मैया मैया कहलियोगे माँ, सिर पर चढ़ के जल दियै है तू हमरा गाँव। मैया जल दियै है गे तोरा भोग लगैबोगे, हम अपना हाथ से तोरा जल चढ़ैबोगे। राकेश राज करतौ तोरा पूजा गे, हाथ जोड़ के करे छो प्रणाम गे मैया मंदिर में। हाथ जोड़ के करे छो प्रणाम गे मैया मंदिर में। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।